जोहार सब कोई के गाइस, बहुत ही दुख कर साथ में कहे पड़ो थे। डुअस कर जाने माने कलाकार आकाश बड़ा ई और हमार बीच नहीं रहलाक। आकाश बड़ा कर कुछ दिनों से तबीयत खराब होए कर वजह से घारे रहे, हार्ट प्रॉब्लम होए कर वजह से और blood pressure high होए कर वजह से स्टेज प्रोग्राम में नाजर नहीं आवत रहे, लेकिन आईची घारे आखिरी सांस लेलाक, घर में ही निधन हो गलाक। आकाश बड़ा अपना मेहनत कर दम से लोगों कर बीच एक अलग ही पहचान बने रहे। आकाश बड़ा डुअस कर एक ऐसा कलाकार रहे, लोगों कर बीच एक अलग ही पहचान बनाए रहे। आकाश बड़ा ज़्यादातर स्टेज परफॉर्मेंस में नजर आवत रहे। आकाश बड़ा डुअस कर एक जाने माने कलाकार में से एक रहे। हमें एक डुअस कर शानदार कलाकार के बहुत जल्द खोई चुकली। हमें दुआ करो कि भगवान इकार आत्मा के शांति दुहोक। गाइस, अगर एखन तक ले हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं किया तो नेक्स्ट वीडियो मन के मिस नहीं करे के हमारे चैनल के जल्दी से सब्सक्राइब करा। अपना सादरी भाषा में आगे बहुत बहुत इंटरेस्टिंग वीडियो आवे वाला है, तो मन के मिस नहीं करे के जल्दी से सब्सक्राइब करा। तो मिलो अपना वीडियो में। जय जोहार, जय आदिवासी।